संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद, अउ आप सबके स्वागत है मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी हे बिहिनिया वाला बेरा, लगभग बज गे हवे 10:30, अउ अभी आज ना संगवारी हो 26 तारीख हरे, यानी स्कूल जाए के दिन हरे। तो आज ना मैं ह स्कूल नहीं जाके जावत हों वासु भैया घर, यानी खोरपा जात हों संगवारी हो। पापा ह मोला अमरा के आही। अउ आज ना हमर रामायण भी हवे, तो उही साइड से रामायण में भी जाबो, अउ उही साइड से आज ना कुछ हमर जो रामायण वाला गाना है ना, ओकर रिकॉर्डिंग हवे। तो आज बस समय है संगवारी हो, तहन मैं स्कूल में व्यस्त हो जाहूँ, ऐसे करके ना आज करवात हों। आज प्रवेश उत्सव है स्कूल में, तो बुलाए रहिस, लेकिन मैं ह नहीं गे हों संगवारी हो, काबर कि एती रिकॉर्डिंग हवे ना, ओकर सेती। तो चलो संगवारी हो, अभी मैं ह जावत हों खोरपा। काम चलत हेवे, एती पूरा काम चलत, तेला पापा छोड़ के मोला अमराए बर जावत हे दे। ए दे। यो। ओ। अउ एकर देखो बर्तन वर्तन मन मजा हवे संगवारी हो। ये हमर रामायण वाला कपड़ा हरे, जेन ला हमन शाम कन पहिनबो संगवारी हो। हो, आप मन बार बार अभी कथो ना कि वासु भैया मन से मिला, वैशाली भाभी ला दिखाए करके के, तो ओमन आन गाँव रहिथे संगवारी हो, कम से कम हमर गाँव से 15 किलोमीटर के आसपास दूर में रहिथे, है ना। तो ओकर सेती हम, मतलब आप मन बहुत झन मन समझथो कि हमन एके गाँव के हरे, तो एके गाँव के नो हरन संगवारी हो। वासु भैया जो हरे वो खोरपा के हरे, यानी अभनपुर वाला खोरपा के हरे, तो कम से कम 15 किलोमीटर तो पड़थे हमर गाँव से। तो कभी भी जाना होथे ना तो दिखा देथो। अउ अभी वो भैया मन ह व्लॉग नहीं बनाथे संगवारी हो, शॉर्ट्स व्लॉग बनाथे शायद, है ना। अभी व्लॉग व्यस्तता के कारण नहीं बना पाथे। तो अपन बहुत झन मन कथो कि वैशाली भाभी से मिलाबे, वासु भैया से मिलाबे कि, तो चलो संगवारी हो, आज मैं मिलाहूँ, है ना। बने रहा हमर व्लॉग में जी। अभी हमन जात हन पापा लेबर संगवारी हो, छोड़ के आही मोला। ये हमर गांव के एक दिन के पानी अउ भरे चलथे। संगवारी हो, देखो अभी आषाढ़ के समय हरे, अउ आषाढ़ में ना पूरा सब खेत मन एकदम जोता गे हे संगवारी हो, एमन में धान वान बोआ गे हवय, छिता गे हवय। एती पूरा बूता हे, देख सकत हो। संगवारी हो, अभी मैं ह आगे हवं वासु भैया घर। आप मन कहत रहो ना बार बार कि वैशाली भाभी ला दिखा, वासु भैया ला दिखा करके, तो मैं ह संगवारी हो मिल गे हवं अपन भाभी से। अउ आप मन कथो संगवारी हो कि अपन हर वीडियो में दिखाए करके के, त भाभी मन आन गाँव रहिथे ना, अउ मैं ह आन गाँव रहिथों। ठकुराइन टोला में रहिथे संगवारी, अउ हमन ह खोरपा गाँव में रहिथन। तो अउ व्लॉग काबर नहीं बनास तेला बता, मोला पूछथे बहुत। हमन ह ऐसे नहीं बनाथन, व्यस्तता के कारण, व्यस्तता के कारण। अउ काहे अच्छा कंटेंट रहिथे ना संगवारी हो, तो मजा आथे दिखाए में। और वही चीज ला दिखाबे तब मजा भी नहीं आए ना, कोई देखे भी नहीं तेकर सेती। अउ अउ बनाथे त देखो नहीं संगवारी हो, देखो, तेकर सेती नहीं बनाए। का साग खा हस त? मैं हा आज कुमड़ा अउ, कहाँ रे मम्मी? आमा खुला। कुमड़ा आमा खुला, हाँ। संगवारी हो, मालती एकदम फेमस हो गई संगवारी हो, अउ बहुत सपोर्ट करो। कते में रहो? हैं? कते में रहो? जीज कर रहे हो, ईज कर रहा हो। वाह, नहीं, जीज करे ते करनी संगवारी हो, बढ़त हे अभी। और अगर इंस्टाग्राम में ना 1 लाख फॉलोअर्स करो संगवारी हो, जल्दी। जल्दी, जल्दी। मैं देखा तो यूट्यूब में, इंस्टाग्राम में भले मत करो, झन करो संगवारी हो, हाँ, यूट्यूब में जरूर करो संगवारी हो। का यूट्यूब के भी बहुत जरूरी है, इंस्टाग्राम के भी बहुत जरूरी है। दोनों में करो। दोनों में। चलो, अब अभी संगवारी हो, देखो, एती माँ भी बैठे हवे, है ना? ये देखो, जय जोहार हो। जय जोहार संगवारी हो। वैसे तो मैं ह बहुत बेर के आगे हूँ, गोठ बात भी कर रहे हो, लेकिन अभी बनात हूँ वीडियो। तहूँ खास का हो, कुमड़ा साग? हाँ। चलो, अब संगवारी हो, ऊपर में ना जो भी काम चलत हवे, ओमन ला मैं दिखाऊँ, है ना? ऊपर मा, का कथे, रिकॉर्डिंग के तैयारी चलत हे। तो तो संगवारी हो, अभी हमर चलत हे तैयारी, लेकिन ना सेट नहीं होत ना भैया। का साग खा खास भैया? कुंदरू हो चना। ते ह चंद्र। वाव, मैं जानता हूँ साग मंगा रहे तो। एक नंबर लगथे मुनगा भाजी। एक नंबर लगथे मुनगा भाजी। संगवारी हो, भैया गोड़ लाग गे, तब बोला है रिकॉर्डिंग में बेचारा ना भैया। अब एती भैया मन बहुत करत हे। भैया सपोर्ट करो, बेचारा गोड़ लाग गे, तब बोला है। संगवारी हो, बहुत संघर्ष चलत हे सेटिंग में, लेकिन सेटिंग ही नहीं हो पात हे। उसने मत कर भैया, सेटिंग नहीं हो पात। वाह, होवत ना होही, संघर्ष चलत, कैसे नहीं होही? माइक सेटिंग चला। त सेटिंग होवत हे, लेकिन नहीं हो पात त होही ना होहा। प्रीमियम कार्ड के बजरंग से ज्यादा संगवारी हो। होही का? कैसे नहीं होही? तुमन करत हो त कैसे नहीं होही? ना भैया, होही ना। होही, होही। अउ का साग खा खाओ भैया? झुरगा बीजा वालू। हैं? झुरगा बीजा वालू। अच्छा, चल, त बांसुरी बजा दो भैया, एक कन सुना दो संगवारी मन ला। चलो, एक कन। वीडियो में तो सुनिए। ले ना भैया, ए मोबाइल में थोड़े डलाही ता। चल, चल भैया, चलो, चलो, चलो। चलो। ले, ले, ले ना, बाद में सुनाओ। ले, ले भैया, एक आध ठन तान मारो, चलो, चलो। हाँ यार। देखो, देखो। ज्यादा है, ज्यादा है, रुक नहीं। रुक जा, रुक जा, नॉइस देखना है मोला। भैया, रुक तो एक मिनट। संगवारी हो, अभी हमन ह तीन गाना के रिकॉर्डिंग कर डरेन, तीन गाना के बाद ये चौथा गाना है। तो अभी बज गे 2, अउ एती चलत हे प्रैक्टिस, चलते हे संगवारी। ठीक है, देखो, वन, टू, थ्री। चलत हे, जो भी चलत हे। चलो भाई, लाइन बंद हो जाए। लाइन के बहुत दिक्कत रहथे संगवारी हो। भैया, व्लॉग काबर नहीं बनात, बता, मोला पूछथे बहुत। व्लॉग अभी का है, कुछ नया चीज नहीं आत ना, तेकर वजह से नहीं बनात। भैया, चल, चल। कुछ नया चीज रही ना, बिल्कुल बनाबो। अभी शूटिंग में जे दिन जाबो ना, ओ दिन के व्लॉग बनाबो। छोटू भाई के बर्थडे, वीडियो शूट करबो। का है, व्लॉग बनाबे त मस्ती, एंजॉय, खुशी, सब मजा आथे। वैसना। संगवारी हो, अभी बज गे 3:15, अउ हमर मन के हो गे नाश्ता पानी के बेरा। त नाश्ता नहीं कहे जाए, का कहे एला? सल्फाहार। सल्फाहार कहे जाथे। संगवारी हो, अभी ना भाभी हमर मन बर बनाए हवे नाश्ता, तो हमन अभी नाश्ता करबो। का हे नाश्ता में, दिखा तो। उपमा है। संगवारी हो, देखो मस्त पोहा बने हवय, अउ भाभी बनाए हे संगवारी हो, एदे मस्त दिखत हे, एक नंबर। वा, चटनी वटनी नहीं लाहे का? अरे। चटनी नहीं है गुरुदेव। हाँ, जा, मंगा के ला जल्दी। जा गुरुदेव। जल्दी। वो नहीं जा गुरुदेव। सके होंगे, जा। भैया अभी नीचे जाबे का? मस्त लगा थी। हाँ। एक लाइव के हिसाब से। हाँ। संगवारी हो, देखो मस्त पोहा निकल गे हवय, अउ संग म भाभी कले हमन मांग के लाहन चटनी। का चटनी हरे छोटू? आमा चटनी। आमा चटनी। संगवारी हो, अभी हमन हा देखो मस्त बाहर पर आगेन, अंदर में बैठे रहेन ना, त रील्स बनाबो कहिके कराहन, मस्त लगत संगवारी हो। अउ ना पोहा ला बहुत अच्छा बनाए हे भाभी हा, देखो ओती बैठे हे संगवारी हो, ये दे कहाँ हे, ये देखो। मतलब हमर जो मेहनत करे हन ना, अउ ओमा हमन ला एनर्जी दे के काम हमर भाभी ही करे हावे, काबर कि हमन ला पोहा दे के खवाए संगवारी। अतना बेर के आ रहे ना, तो थोड़ा भूख लग गे रिहिस हावे, मस्त अभी खावत हवे। शिवम SK 05। डाले रे मनवा, एको पहर। जल्दी छोड़ दे शिवम। ये जुल्फ। एको पहर। जब तक म्यूजिक नहीं आए ना, हाँ। तब तक तोर एंडिंग नहीं होना चाहिए, ठीक है? हाँ, ठीक है। संगवारी हो, अभी हमन जावत हन मानस यात्रा में। आज मैं हव आसुज भैया घर रहे हव, वही डाले तैयार हो निकलत हन। अउ भैया मन के कार में बैठन संगवारी हो दे। आज ना हमन खट्टी तक कार में जाबो संगवारी हो। देखो, तानु ऐसे हमन हा इको में ट्रांसफर होबो संगवारी हो। इको से कहाँ? सेलूद पहुँच के तहान फिर ट्रक में बैठबो। हाँ, सेलूद में पहुँच के दे नड्डल, दे नड्डल। संगवारी हो, हमर दुष्यंत भाई अचानक से हमन ला मिल गए, जो कि हमर भूतपूर्व है, अरे आर्गन मास्टर। हाँ, तो अभी भविष्य में भी आही कुछ दिन बाद, लेकिन अभी ये दे, अभी नड्डल दिस भाई है, तो भाई बहुत बहुत धन्यवाद। चलो। संगवारी हो, जो इंस्टाग्राम में सबसे ज्यादा वायरल हो नहीं, नहीं, कार ले यहाँ छोड़बो ना, पानी गिरत करके। हाँ, चल भाई, ठीक है। संगवारी हो, पानी गिरल थली, सही में नहीं देखे वहाँ तक अच्छा सोला। देखो, रुक तो। ये जाते, रुक जाओ, रोक तो कर मुंह। आप ठोक ना जी। संगवारी हो, लाइन बंद हो गए। ऐसन भोले बाबा ला कैसे मनाबे वो गोरा तैं हरे सर राजा ला, ऐसन भोले बाबा ला। ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन। ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन। वो तो गली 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 हर गुन गाने लगी, महलों में पली बन के जोगन चली, महलों में पली बन के जोगन चली। मीरा रानी दीवानी कहाने लगी, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई। महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है। न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। बता दो कन्हैया को नाम है सुदामा। बता दो कन्हैया को नाम है सुदामा। न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। हो, न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। हाँ, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। संगवारी हो, अभी बज गे 11 अउ हमन ह अभी भात खाए के बेरा हो गे संगवारी हो। देखो आज के पतरी थोड़ा यूनिक हे, एक नंबर दिखत हवे, है नी? आज के पतरी अच्छा दिखत हवे, पहली बार देखे हन ये वाला स्टाइल के, पहली बार देखे हन। देखो। सुन ना, डोलत हवे वाला गाना ना। हाँ, हाँ। हाँ, ये वाला। पानी थोड़ा लेना खाना। संगवारी हो, आज मैं पहली बार जा रहे हों ऑटो कीरा ला। ऑटो कीरा बहुत परेशान करे, पूरा गाना गात ले करत परेशान करे संगवारी। अउ यहाँ दे नोनी मन अकरन नाचे दिखा दे। हाय करे। नोनी के।